बाबू सांगा लाडवे मधुबारी चौगलाई तम ना ना तू देखिबो तू बड़ाले पुलिस आले चोर मानू धरि शास्ति देबे भारी मजा आबो भाई पुलिस आले कितु मोगा हेबी मटी किछियो कोण हेबो हां हेलो मां तू पाठ पढ़ी काई मैडम क्यूरी न हेले मत टेक्सा करिया आगे स्वप्न सागर सुना पड़ित दुख सुख आशा भरोसा सब किछि जीवन जेबो जल्दी स्मशान साला भाटी होला मत नहीं गलनी छाड़ी दिले ए साला रामदास को से चिल्ली नहीं तहु केते मना कला परबी पूरी तमे तंटी बच्चा पी दे चली आसी चुप कर सब गोटे केटरे मेटरे डाकुछ अबे तोरा जे कहबा के बे मु कोन तो बोपा पैसा रे मार पिउची को नेहुरा आउची तमे टे पछ चुप बोला कोन कहलो मु चिबे रामदास चिबे बापा मुनहना क्लास रे फास्ट होची सेठ परी सार मते पुरस्कार देबे बड़ा बापा बर जाइछे कहला कर ना बापा मु क्लास रे फास्ट होइछि सार मते पुरस्कार देबे अबे तो से पुरस्कार मते माल पे हो ना बापा चुप कर बाजे रही तो करे मामा रे जवाब दो छी पुरस्कार देबो छी पुरस्कार बापा टमाटर माइलो हां मारी आवरी मारी पे काहे की मारबो कोन मारी आ के अधिकार रे मारितो बापो हिसाब रे तमे कोन करछ ताको भाई इना कर रे ट्यूशन करछ घर
ଭଲ ପାଇଁ କରୁଛି ମୋ ସୁନାଟା ଯେ କୁକୁଡ଼ା मो भाग्य तो खराब तब बड़ी गुटे मधुआ मात्रा हाथ मु धरिछि भाग्य को निंदा न कर हम भाग्य जोरडा ऑलरेडी जाई तू अब राजराणी सब गाजरे सोई गले स्वप्न देखिबो स्वप्न काहे की तमर कोठी लॉटरी लागेला हां लॉटरी लागछि तोरे भाई लॉटरी रे जाऊ छी लॉटरी कोन तमे कहउछ मोठे कहउछ नमस्कार आ गया मो तो बर्तन आपण कथा कहू टंका आनिसंती तो अरे टंका नानी को मु खाली हाथ आसी तो टंका आउ खाली सती रामदास मु तो टंका पची देबी से कथा मु जानि जाऊ देखिले मो घर वाले तुम काम पाई फेडे बद एकदम भीड़ रामदास तो घर भाई डाक मानिबा को पड़िबो रूपरे जेमिति गुणर भी सेमिति रियली वेरी स्मार्ट हेलो राघु जी कहलो तो मोर दादा मो पाबु टंका नै बिकी दैत माने मो सहित मो रंग महल बजिबो पादर घुंगरा पिटे नाचेबो नचाइबो बजेबो सुना झोड़ी परी चुपचाप मो सहित रंग महल को चल चुप कर मम्मी चुप कर रंग महल ले पाई जिना जे फेर दे ए देख चले जा तो मारे पादर घुंगरा पिटे मोइना मुझे टंका दे किज माने तो मो सहित मो रंग महल को अल्प जीव नाई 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 मो आ डेरी कर सकनी बाबू तब जत शीघ्र एठार नहीं जाऊ हे धर्म देवता देखो जो सिंदूर को भरोसा करी सबरी जदी को साथ पड़ी होई आस्तिली से सिंदूर आजी मो पादर घुंगरा काटी मते गुटे पर पुरुष हाथ पिंटी कर देबा चाहू छी कर देख देख तब आ सत देख तब पुरुष पड़ी आकू आजी मोर तब भाई मो मोर गले सुखी जाता ओ कथा देइछि माने अल्प जीव अल्प जीव आई नो कुत्ता सरे निस्वार्थ मो पीछा करछि आबे हे निस्वार्थ तू कोन मते रही तो पप्पा आई दे दिया कि मते धरी मारी सीधा ऊपर चुप कर बेसी पार्टी करी तो सीधा ना कपड़ी ना तमने तुम मते चिन्हिछ किंतु किया तमे जानबा को चाहछ मु के
ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ମାନଚିତ୍ର ନେଇ ସମ୍ପର୍କର ଅଙ୍କ କଷୁଛନ୍ତି ସମ୍ପର୍କର ଅଙ୍କ ନାଇଁ ନାଇଁ ତତେ ଆଉ ସେ ଭୁଲ କରିବାକୁ ଦେବି ମୋ କାମ ନାହିଁ ତମେ କିଏ ମୁଁ ତ ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ କିଏ କାହାର ସ୍ୱାମୀ ଆଉ କିଏ କାହାର ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ସମ୍ପର୍କର ଡୋରି ତ ସେଇଦିନ ଛିଡ଼ି ଯାଇଛି ଯେଉଁଦିନ ତମେ ମୋତେ ଗୋଟେ ପରପୁରୁଷ ହାତରେ ବିକ୍ରି କରିଦେଲ ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ ମଣ୍ଡରେ ଚଳେଇଦେଲ ମୋ ବଞ୍ଚିଥାଉ ତ ମୋତେ ମାରିଦେଲ ସ୍ୱାମୀ ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ଅଜବାଜିରେ ସଂସାର ହାଟ ଏ ହାଟରେ ନାରୀର ସକାଳ ସିନ୍ଦୁର ମନ ଜୀବନ ଆଉ ଦେହର କଞ୍ଚା ମାଂସ ବିକ୍ରି ଚାଲିଛି ଜଣେ ବିକୁଛି ଆଉ ଜଣେ କିଣୁଛି ଏଠି କିଣା ବିକା ଚାଲିଛି ଏଠି କିଣା ବିକା କାର ମଦ ନିଶାରେ ମଣିଷ ମୁଣିଆ ହରାଇ ତୋ ପ୍ରତି ମୁଁ ଅନେକ ଅଭିଯାନ କରିଛି ତୋ ପାଇଁ ମଦ ପାଇଁ ତୋ ପରେ ଗୃହଲକ୍ଷ୍ମୀକୁ ଅଲକ୍ଷ୍ମୀ ସଜାଇ ମୁଁ ପାପ କରିଛି ପାପ ସେଥିପାଇଁ ଦୀର୍ଘ 20 ବର୍ଷ କାଳ ମୁଁ ଅନୁତାପ ନିଆଁରେ ଜଳୁଛି ତୁ ମୋତେ କ୍ଷମା କରିତେ ପାର କ୍ଷମା ମୁଁ ତମକୁ କ୍ଷମା କରିବି ନାହିଁ ତମ ଭଳି ଗୋଟେ ମହାପାପୀ ପାଇଁ କ୍ଷମା ନାହିଁ ତୁ ଠିକ୍ କହିପାରୁ ମୁଁ ଗୋଟେ ପାପୀ ମହାପାପୀ ହେ ଭାଇମାନେ ତମେ ମାନେ କେହି ମଦ ପିଇ ନିଜକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଅ ନା ସେଥିପାଇଁ କେହି ମଦ ପିଅ ନିଜର ସ୍ତ୍ରୀ ପୁଅ ଘର ଦ୍ୱାର ହରାଇ ସର୍ବହାର ଯନ୍ତ୍ରରେ ହୋ ହେଇ ଜଳିବ ଯେମିତି ମୁଁ ଆଜି ଜଳୁଛି ପାର ସେ ପଛଟା ବୋଲି ଘରକୁ ଫେରି ଚାଲ ପାର ଘର ଆଉ ସଂସାର ଭଙ୍କାଇନା କେବେ ଯୋଡ଼ି ହୁଏ ନା ପାପ ବଙ୍କରେ ପାଦ ଦେଇଥିବା ଗୋଟେ ପାଇଛି କେବେ ସିନ୍ଦୁର ପିଲିନି ଗୃହଲକ୍ଷ୍ମୀ ସାଜି ପାରେ ନା ଆଜିକୁ ଦୀର୍ଘ 20 ବର୍ଷ କାଳ ଯନ୍ତ୍ରାଞ୍ଜଳିରେ କୁହୁଳି କୁହୁଳି ମୁଁ କେବଳ ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ ଖୋଜୁଛି ସେମାନେ ମୋ ପାଖରେ ନାହାନ୍ତି ଲୋ ପାର ସେଦିନ ତୁ ଚାଲିଗଲା ପରେ ସେମାନେ ବି ଚାଲିଗଲେ ସେଇଦିନ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଖୋଜି ଚାଲିଛି ହେଲେ ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ମୁଁ କୋଉଠି ବି ପାଉନି ମାଗି ମାଗି ଖସିଲା ତ ସହଜ ଧନ ତମେ ଠିକ ସମୟରେ ଆସିଛ ପଛ ବୁଝା ନାହିଁ ବୀରର ଜାତକେ ନମରେ ସେ କେବେ ପୁରାଣ ଆତଙ୍କେ ଯୁଦ୍ଧ ହାତରେ ଶତ୍ରୁ ପକ୍ଷ ତମେ ଠିକ ଜବାବ ଦେଇପାରିବ ଚଳ ଗୁଳି ଚଳାଅ ବୁଟୁମ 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 ଚୁପଚାପ ଆଦରକା କିନ୍ତୁ ମୋର ଅପରାଧ କ'ଣ ସ୍ମଗଲିଂ ପ୍ରଦୀପ ନାରା ତମେ ହଉଛି ତାର ଗୋଟେ ସକ୍ରିୟ ମେମ୍ବର ତାଛଡ଼ା ତା ଉତ୍ତାରେ ନାଚିବାର ବଡି ଅଛି ପବିତ୍ର ବାର୍ତ୍ତ ଅନୁସାରେ ନାରୀ ସ୍ଥାନ ଅନେକ ଉଚ୍ଚରେ ନାରୀ ସରକାର ବିଗରି ଅଛି ଚିରମନସ୍ୟା ସୀତା ସାବିତ୍ରୀ ରମାଣୀ ଦେଶର ନାରୀ ତମେ ତ ଦେଉଛ ସେମାନଙ୍କୁ ତମେ ନାରୀ ନୁହ ସମଗ୍ର ନାରୀ ପାଇଁ ତମ ଦିନ କହିବ ତ ପାଠେ ନାଇଁ ସାର୍ ନାଇଁ ଏଥିରେ ତାର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ ସବୁ ଦୋଷ ମୋର ମୋତେ ଆରେଷ୍ଟ କରନ୍ତୁ ତମେ ତମେ କିଏ ମୁଁ ତା ସ୍ୱାମୀ ରାମଦାସ ହାତ ରଖା Be careful, Inspector! ମୋତେ ହାତ ପଡ଼ି କିଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ମଇଦାନ ଉପରେ ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି ଯୁଦ୍ଧ